दोस्तों अस्सलाम वालेकुम। हक मौजूद जीएसएन। उम्मीद है त तव्हीं सभु ख़ुशि हूंदा। साथी अॼु पाण ॻाल्हायूं था जेको गंजे टकर में सोन निकितो आहे। आउं ओॾां वियुसि पर ओॾां मूंखे हाणे आउं ओॾां हुसि वियो हुउसि हैदराबाद, पर मूंखे ओॾां वञणु न ॾिनो, छो जो हुनखे सील कयो अथनि सॼी एरिया खे। हुते पंजाब खां आई आहे रेंजर्स, हुननि सॼो ई सील कयो आहे। गंजे टकर लाइ चयो थो वञे त हुनजी जेका मिटी उते जे एरिया जे माण्हुनि ॿुधायो त उहा मिटी आहे भुरण वारी। उते कंहिं बिल्डर उहा मिटी खणाई पए, उन मिट्टी में खणाईंदे खणाईंदे हिकिड़ी जॻह खां हिकिड़ो अहिड़ो धातु उते जे माण्हुनि खे हथायो आहे जंहिंजूं तस्वीरूं तव्हीं ॾिसंदा। चयो थो वञे त उहो जेको धातु आहे उहो सोन आहे। उन तस्वीरूं आयूं आहिनि, उहे तस्वीरूं तव्हांखे ॾिसण में ईंदियूं। हाणे साबित थो थिए त सिंध में सोन निकिरे थो। छा वाक़ई सभ खां पहिरीं त इन ते तहक़ीक़ कजे त इहो सोन आहे। नंबर 2, जेकॾहिं सोन आहे इहो ऐं सॼो जबल सोनो आहे त पोइ इहो जेको हितां सोन निकिरंदो इहो मिलंदो कंहिंखे? सवाल आहे हिकिड़ो। ॿियो इहो त छा इहो जेको सोन हितां निकिरंदो इहो इते साफ़ थींदो धातु, उनजो जेको पैसो थींदो, उनजी जेका उते जो जेको उन सोन जेको निकिरे थो उन जबल मां, उते जे एरिया जे माण्हुनि खे मिलंदो, सिंधी माण्हुनि खे मिलंदो? नंबर 2, हक़ीक़ी इन सोन जा वारिस केरु? असां वारी हुकूमत जेका सिंध हुकूमत आहे उन वटि एतिरो लक्षण आहे जो इन खे पंहिंजो करे सघे, पंहिंजी वारसी करे सघे। कोयलो निकितो, तेल निकितो, गैस निकितो, पत्थर निकितो, संगमरमर निकितो, समुंड, दरिया, जेके बि फितरत जा एहसान हिन काइनात जा जेके बि हा उहे सभु हिन धरती ते हा। रहियलु सोन जेको बि हाणे सिंध मां निकितो आहे। जॾहिं सोन सूदियूं इहे सभु शयूं हिन धरतीअ ते मौजूदु आहिनि ऐं निकिरनि पियूं फितरती तरह, पोइ बि सिंध जे माण्हूअ जी जेका ज़ाती ज़िंदगी आहे उन में टको हिकु क़िस्म जो बि फ़र्क़ु छो नथो अचे? सवाल आहे इहो वॾो सवाल आहे त जेको गंजे टकर मां सोन निकिरे थो केॾांहुं थो वञे, सील कंहिं कयो आहे, इन जो पैसो कंहिंखे मिलंदो? सोशल मीडिया समेत सॼी दुनिया में रहंदड़ माण्हू जेके मुंहिंजो आवाज़ु ॿुधो था हिन मौज़ूअ खे गुम न करियो। इहो मौज़ू गुम थी वियो आहे। हिन वीडियो ठाहिण जो सबबु इहो आहे त इन मौज़ू ते पाण ॻाल्हायूं त वाक़ई सोन आहे, वाक़ई सोन कोन्हे, ॿिए कंहिं क़िस्म जो धातु आहे, निकिरे थो त केॾांहुं थो केॾे थो वञे, केतिरे मिक़दार में मौजूदु आहे, घणो निकिरंदो, सफ़ाई किथे थींदी, इन जो हिसो सिंधी माण्हुनि खे कीअं मिलंदो, इलाइक़ाई माण्हुनि खे मिलंदो, हुकूमतूं खणंदियूं, उते जे माण्हुनि जी जंहिंजी ज़ाती ज़मीन जेका इहा जंहिंजो रिकॉर्ड आहे उन्हनि खे मिलंदो? इहो थींदो कीअं? इन जो वहिंवार इहो थोरो सम्झाइनि। इहो सुवालु आहे उन्हनि माण्हुनि ॾाढो जेके मुंहिंजो आवाज़ु ॿुधनि था। पाण खे हिन मौज़ू खे छॾणु न खपे, हिन मौज़ू खे वराए ॾिसणु खपे त जेको सोन निकिरे थो इहो केॾांहुं वेंदो। जबल आहे सॼो, इलाइक़ो सॼो आहे, उन मां जेको उते जा माण्हू चवनि था उतां निकिरे थो। अरबनि ख़रबनि जी प्रॉपर्टी आहे सिंधी माण्हुनि जी। छा इहो वाक़ई सिंधी माण्हुनि खे मिलंदो? सभ खां पहिरीं त इन ते तहक़ीक़ करे हुकूमतूं प्रेस कॉन्फ्रेंस कनि, इंजीनियर जा जेके उन जा ॼाणू आहिनि उहे ॿुधाइनि त वाक़ई सोन आहे, पर ॿारहां इन ते शक आहे त इहो सोन आहे, जंहिंजे करे हुन सॼे एरिया खे सील कयो वियो आहे। असीं बि होॾां वियासीं, असांखे बि उतां न छॾियऊं। पंहिंजनि मिल्कियतुनि पंहिंजे फितरती अहसाननि जी पाण सिंधी माण्हुनि खे वारसी करणी पवंदी, उन्हनि लाइ ॻाल्हाइणो पवंदो ऐं उन्हनि जी पंहिंजी मालिकी करण खां सवाल उथारणो पवंदो, तॾहिं कुझु न कुझु थी सघंदो। कननि खां ॿोड़ा, अखियुनि खां अंधा न थियो। एॾी वॾी फितरत जो जेको अहसान आहे, अरबनि रुपयनि जो जेका उतां मिल्कियत मालात निकिरंदी, इन्हनि जो हिसो सिंधी माण्हुनि खे घणो मिलंदो? इन ते सभ खां पहिरीं त पाण असां सभु ॻाल्हायूं। सवाल रखण जो सबबु इहो आहे त जेको मौज़ू गुम थी वियो आहे इन खे वराए चिटो करियूं, वराए इन ते ॻाल्हायूं। पाण असांजो वीडियो हाणे असांजे यूट्यूब चैनल अरडोतरा जी सब्सक्राइब कजो ऐं बेल आइकन जे बटण दॿाइजो जीअं अॻिली वीडियो नोटिफिकेशन तव्हां ताईं पहुचाए सघूं। हक़ मौजूद जीएसएन।